मैं न्यू कहूँ सूं, जै छोरी नै देखणी हो तो उरै बुलावां, जै न्यू कहंदे हो थारा छोरा देखेगा तो भाई इन्नै कट्ठे बिठावां, जो थारै समझ में आवै वा बात बता मैं तो न्यू कहूँ जी, दोनुआं नै एक बार बतलाण का मौका दे द्यो। देखो, जिंदगी भर का सवाल है, थारे म्हारे तै जोड़्यां तै रिश्ते नहीं जुड़े। आजकल बाळक आपस में है ना, बोल बतला लें, किमे मतभेद हो, उसनै क्लियर कर दें, तो बात न्यारी रहवै है कदे ताईं। एक बात मैं क्लियर कर दूँ हूँ जी, चाहे छोरा छोरी नै बिठाओ, चाहे थम देखो, बाकी लेण देण नै म्हारे धोरै कुछ नहीं है। सुख की छोरी है, थारी मर्जी हो तो भाई इन्नै कट्ठे बिठा द्यो, आगे बात चलावां, नहीं तो आइए रै एक बार। कही कोन्या, ना तो लेण देण की कही है, अर ना न्यू कहंदे भाई हमनै थम धन दियो, दायजा दियो। बेटा, न्यू हमारा फर्ज सै, अर पहली बात पूछ ले ना, तो क्लियर हो जा। क्यों तड़कै फेर रिश्ता जुड़ जा अर फेर मांग तांग हो ना, उसमें दिक्कत आवै। ओहो, चौधरी साहब, मेरी बात सुणो, इब रिश्ता जुड़्या भी ना, मैं तो चौधरी साहब कहण लाग गया। अर मैं मौसा कहण लग रहा। अर मौसी, एक बार ये जो बात होण लाग रही है, इसके बारे में अपणे बेटे तै तो बात कर ल्यो, क्योंकि छोरी के बारे में जो भी बात होण लाग रही है ना, इनका तो ध्यान ए कोन्या, ये तो न्यू देखैं जाणै पड़ोसियां का रिश्ता होण लाग रहा है। ना बेटा, कोई बात कोनी, बाळक सैं, शर्मावैं सैं। हाँ, और जिस तरह ये कहेंगे ना, उस तरह ही कर देंगे। के बात मौसा, खुद ए कहण लाग रहे हो अर खुद ए जवाब देण लाग रहे हो। कोई बात कोनी बेटा, तो जवाब के सै, ये न्यू सै भाई, ये बात जो भी खुल जा ना, फेर सात पीढ़ी नीम धरी जा है। सारी बात खुल रही है। तम एक बार हाँ करो, हमनै दान दहेज लेणा देणा किमे कोन्या। कहोगे तो हम तो ब्याह करण की भी टाळ कर देंगे। आड़ै देवी का मंदर है, आड़ै चुंदड़ी उढ़ा के अर अपणी नै अपणे घरां ले जावांगे। हाँ, माँ, ब्याह करांगे सोहन ढाळ छोरा का, किसी बात करण लाग रही है? अपणे घरां कर देंगे ना। ना माँ, ब्याह थोड़ी हो है, ब्याह तो उठै होगा इनके घरां, हैं? बरात लेके जाओ। देखो जी, आप कहोगे ना, उस तरह राजी हाँ हम तो। तम न्यू कहोगे भाई, घरां ब्याह करांगे तो राजी, उरै चुंदड़ी उढ़ा के ले जाओ तो राजी। मौसा। क्यों स्याणी? चलो बोल बतला लेंगे जी इस बारे में। बात इसी है सुनीता, एक बार छोरा छोरी देख ले आपस में, ये बतला ले, इनके गुण मिले, हाँ। तो म्हारे गुण तो आप ही मिल जाएंगे। हाँ, ठीक है। यही बात मैं कहूँ सुनीता, तू इन्नै ले जा, परां नै छोड़ दे। हाँ। लेके जाऊंगी। आ जाओ जी। अर क्यों जीवन तो इननै बिताणा सै, सेती इननै रहणा सै। अरे मौसा, धन दायजा रह जाया करै, न्यू धरया। ठीक बात है बेटा। बाळकां के मन मिलणे जरूरी हैं जी, सारी जिंदगी उननै कट्ठा रहणा है। थारा म्हारा के है, तड़कै फूंक लिकड़ जाएगी, हैं? बिल्कुल। हम तो बस इतने रह गए बुढ़ापे में। ठीक सै भाई, हम थारे बाळकां नै खिला लेंगे अर तम अपणा काम करी जाओ। बस। तमन्ना। कर ले दोनों जणे बात। अगर तन्नै कुछ पूछणा हो तू भी पूछ ले, और जो आपनै पूछणा हो वो आप भी पूछ लो। ठीक है। सुनीता, तू कित जा है? तू भी आड़े रुक जा ना। तेरा तो ब्याह भी हो रहा है, तन्नै तो सारी चीजां का बेरा है। मन्नै तो शर्म आवै है। बावली, चिंता क्यों करण लाग रही है? आड़े बैठी हूँ मैं। और जो पर्सनली बात होया करै ना, उसमें तीसरा बीच में नहीं आणा चाहिए। और तू समझदार है, मन्नै पूरा भरोसा है, आराम तै बात कर लेगी तू। कर ले, शर्मावै ना। ठीक है ना, कर लो थम दोनों बात। और कोई बात हो जाए ना, तो रुक्का मार लियो, आड़े बैठी हूँ मैं। कर लो जी बात। घर क्यां नै जो तस्वीर दिखाई थी, उसतै ज्यादा खूबसूरत हो आप। सुंदर तो आप भी हो जी, और आपनै मेरे तै किमे पूछणा है तो आप पूछ सको हो। पूछणा तो कोई खास कोनी जी, बस दो ही चार बात सैं, वो मैं आप तै बताणा चाहूँ हूँ। अगर वो आपनै मंजूर है तो आपां जीवन भर साथ रहवांगे, यो ब्याह हो जाएगा। अगर उन बातां का आपनै कोई अमल ना करया तो फिर यो रिश्ता आगे नहीं बन सकता। बताओ जी, के के बात है, मैं कर लूँगी अमल। देख, मतलब, हर एक इंसान अपनी जिंदगी के कुछ सपने देख्या करै, और कुछ सपने मन्नै भी देख रखे हैं अपने होने वाली पत्नी के रूप में। मैं न्यू चाहूँ हूँ अक जो मेरी पत्नी हो ना, वो मेरे तै भी ज़्यादा मेरे माँ बाप की सेवा करै और कदे भी उन्नै किसी भी प्रकार का दुख तकलीफ ना होण देवै और किसी चीज़ की कमी मैं ना होण दूँ। बस, बस, मैं समझ गई। मैं तो न्यू सोची, बेरा ना इसी के डिमांड है आपकी, और मैं पूरी कर पाऊँ ना कर पाऊँ, ये सपने की चिंता ना करो आप, मैं सारे पूरे कर दूँगी। क्योंकि डर लाग्गै है, जगह जगह ये बात सुणन नै मिले हैं, देखण नै मिले हैं, अक भाई काल ब्याह होया था, आज तलाक है, माँ बाप तै उल्टी बोले सासू। तो मैं ना चाहता अक ब्याह पाछे कुछ इसी बात हो जिसने लेके इतना बड़ा इशू बने, या फिर इज्जत तो थारी भी है अर म्हारी भी है, दोनों घरां की इज्जत खराब होवे। बस या चाहूँ मैं। अगर कुछ भी आपके मन में बात हो ना, कुछ भी, तो आप बेसंकोच मेरे तई बता दो। ना जी, मेरे मन में इसी कोई बात कोनी। बस एक बात पूछणा चाहूँ हूँ, अगर आपने कोई और लड़की पसंद है या थी, तो आप मन्ने एक बार बता दो, कदे बाद में बेरा लागर मेरे तकलीफ होवे। ना जी, मेरा ऐसा कोई मामला कोनी रहा अक भाई मेरा किसी छोरी गेल्या कोई चक्कर हो, क्योंकि मेरे बाबू ने इसे संस्कार दे रखे हैं अक बेटा जीवन साथी एक ए बणा है जीवन में और उसे गेल्या निभाणी है। तो मतलब मैं आपने पसंद हूँ? हाँ, जब घरक्यां ने सारी बात कर ली, आपके अर मेरे विचार मिल गए, तो ये पसंद क्यों ना होगे? सुनीता, आजा। चलो, उड़े चलेंगे। ये बालक आ जाए, हाँ जी, अपना हाँ हम्बा हो जाए तो अपना काम कर देंगे। ठीक सै, हम भी अपना काम करां। हाँ जी। ताई, दोनों राजी हैं, कर ली ना बात। अच्छा। इब थम थारी बात शुरू करो। बात के शुरू करनी है? हम तो जी एक बात कहवां हां, सोण सामण इतना छींक माखी होवे, इस तै पहल्यां चुनड़ी उढ़ा के और अपना रस्म निभा द्यां। हाँ, पुचकार द्यां छोरी ने। पुचकार द्यां छोरी ने। चलो जी, या तो बहुत बढ़िया। मैं तो अपनी ओर तै देख ल्याई थी, न्यू था कि मखा ले पसंद आ जाएगी तो कर आवांगे। अच्छा। देरी किसी, करो ना शुरुआत। ल्याओ तो ल्याओ चुन्नी। ये तो इसे इरादे तै आए थे, हैं। चलो बढ़िया सै, our new कहा करें, शुभ काम में देरी भी नहीं होनी चाहिए। और के? न्यू जी, सोण सामण। आ जाओ, बीच में आ जाओ। आ जाओ भाई। आ जाओ। सोण सामण अपनी बेटी ने न्यू कहा करें, इसे तो लाख की, इसे सौ की है। सही बात सै। हाँ, ले भाई, ले, ले बेटी। हाँ, चुचकार ले। आया माँ। चुचकार ले। तो मैं भी कर दूँ? और तू जेठ सै। ले भाई, म्हारले तो देने पड़ेंगे। ना, म्हारले तो कोई जरूरत कोन्या। इसने तो 10 रुपये चीज खाण के दे दूंगी। जिंदे रहो मेरे बेटो, जिंदे रहो। उनके खुश रहो। ठीक सै जी, थारी छोरी घाट और मेरी बहू घणी होगी है। बस जी। ठीक सै? ठीक सै जी। हाँ। इतना म्हारा घरां रहवेगी, थारी अमानत समझ के राखांगे। मैं भी यह चाहूँ हूँ, अगर म्हारी अमानत है ना, तो कति जमा सुथरी तरियां राखियो। अरे मौसी, एक बात और, मौसा, डेट कढ़वा के बता दियो, कै तारीख आवै सै। क्यों माँ, अर हम भी तैयारी कर ल्यां म्हारे लिए। किमे पंडित जी तै तम बूझियो, किमे थोड़ी बहुत हम बूझ लेंगे। ए माँ, मौसा का काम सै, बड्डा मौसा है अपना। बेटा, कोई दिक्कत कोनी, दाऊं पंडित ने शुभ मुहूर्त दिखा के ने कर लेंगे। और बाकी एक बताऊं, आगे सावा सै फलेरा दूज का, वो अबूझ सावा सै, उसमें चाहिए उसमें कर लियो। ना मौसा, न्यू तो दिखावांगे जरूर हम भी। वो कुंडली मिला कर है, वो मिलवावां थे। अरे दीपक, कुंडली तो बेटा छोरे गेला ना मिलवाणी, मेरी गेला मिलवाणी सै। हाँ। सासू की अर बहू की कुंडली मिलनी जरूरी सै। जी, रहना। छोरा तो तड़के सांझ मिलेगा, उसकी तो आप मिली पड़ी सै सारा दिन। शरीफ है, कोना लड़ाई करा थारे गेल्या। अच्छा, जो अच्छी बात है। हम तो इस बात में विश्वास ना करया करां। बाकी थम थारा बहम काढ़ लियो, यो अपना बहम काढ़ लेगा। बिल्कुल, कोई दिक्कत कोनी जी किसी प्रकार की। इजाजत दो पहले हमने पे, ठीक सै? जी तो मेरा कति नहीं करता जाण में। हाँ। फिर ना जाओ जब। ठीक सै। हम के, देखो जी, जाना तो पड़ेगा। बेटा, हम किस तरह का, हमारा मुंह तो है, जाओ। हाँ, हम तो न्यू कहा, एक रात रुको, तड़के चले जाइयो। एक रात रुकाएं, घरां बुलाओगे जी ते। हाँ। सारे के बुला रखे थे हमने। अच्छा जी, ठीक सै। ठीक सै जी, राम राम जी, राम राम जी, राम राम। लुगाई तो ठीक। और? लुगाई कोनी, सारे ठीक सै, इनके विचार देख कितने बढ़िया सारा बढ़िया मिल गया। हाँ, देख किस तरह हंस हंस बतलावैं हैं। और पसंद कर ली छोरी, आंदी है, सारा और के चाहिए? आ जाओ। माँ, थम चालो, हम आए। हाँ, चलो, इतने 2 मिनट में आए हम। एक बात बता तमन्ना, तन्ने संजय गेल्या बात भी करी है, किसा का नेचर है, बेरा लाग गया ना? देख, मैं तो बता दूँ साफ साफ बात बेबे, मन्ने तो यो परिवार बहुत पसंद आया। सारे परिवार देखिए, छोटा सा परिवार है और कितना हंस हंस के बात करा थे। बेबे, परिवार में अर आदमी में कोई कमी कोन्या। अर मैं तो खुद ने खुद किस्मत समझूं हूँ। हक देख, कितना बढ़िया परिवार मिल गो। पर एक डर सा बैठ रहा है मेरे मन में। डर सा? किस बात का डर है, इब नू बता दे ना। कि देख, मेरे कान देख ले, मन्ने कितना बड़ा परिवार मिल रहा है, सांस भी कोनी आंदा सारा दिन। अर तन्ने तो छोटा सा परिवार मिल रहा है बावली। और देख, पार्क में ही बैठ के चुंदड़ी उड़ा के, खर्चा भी ना लगाया, अगला नू भी ना कही, माँ चाह पानी की ना पूछी। ना कह रही, मन्ने डर नू लाग रहा है। कई बार अपनी उम्मीद से ज्यादा आपां ने कुछ मिल जाए ना, तो उससे किसी ना किसी की नजर लाग जाया करे। चुप हो जा, कुछ नहीं कह देगी, शुभ शुभ बोल। इब तो देख कितना अच्छा काम होया है, अर इब तू ये बातां सोचण लागी। अगर कोई बात भी आई ना, तो सहेली कम और एक बड्डी बाण जरूर हूँ, ठीक है? कोई भी बात आगी ना, तो सबसे पहले मैं खड़ी पाऊंगी तने। मन्ने बेरा है इस बात का, तू खड़ी पाओगी, पर फिर भी मेरे मन में तो एक अजीब सा डर हो रहा है, कदे आगे जाकर ना भाई ऐसी कोई चीज मांग ले जिससे म्हारे बाबू पूरे ना कर पावे। बात कोई भी कोना। अगर इनके मन में कोई बात होती ना तमन्ना, तो जरूर कोई सा न कोई सा किमे न किमे बात जरूर पूछते। ये धन के बारे में तो कोई बात ही ना कहवे थे, बस तेरे बारे में कहवे थे, अक म्हारी बेटी बना के रखांगे। ज्यूकर भी बात करे थे मेरे तै अक तलाक हो जा है, कोई भी कहानी हो जा है, माँ बाप सासू ससुरा ने आच्छी ढाल ना बोले तो रिश्ते टूटण लाग जाए हैं, वो ही डर मेरे मन में है। अगर ब्याह के टेम पर ना नू कह दी कि हमने तो यो चाहिए, वो चाहिए, तो खड़े पैर कित तक के करेंगे माँ बाप? और मैं ना चाहूँ कि ना होवे, इसा कुछ ना होवे। अगर हो भी गया ना, तो मैं तेरे गैल खड़ी हूँ, ठीक है? शुभ शुभ सोचा कर, वो कहा करे, जिस इंसान के दिमाग में जो बात चल रही हो ना, वो ही होया करे। तो तू बुरी बात क्यों सोचने लग रही है? अच्छा सोचना है कि अच्छा होगा मेरी जिंदगी में। अच्छा तो घणा ही सोचूं हूँ, पर बुरा भी साथ सोच ना ले, नजर तार दूंगी आज की तेरी, ठीक है? बावली सी कर, किमे भी सोचे जागी पागल सी। ओहो, ये तो जमा ही भे दी तूड़ी इसके में। ये पानी रह जाए नीचे। तो पानी रह जाए ना, तने बताऊं, वो सुराख कड़े गया इसमें, ये हो रहा, यो बंद हो जा सा, देखिए, सान्नी फंसी पड़ी है इसमें, ये सुराख काट दे, सारा इस पानी लिकड़ जाए इसका, मैं कह। करूँ तो सूं साफ। अरे करे कोनी, इसमें कीड़े भी बन जाए पाछे, और डांगर खा ले, बीमार और हो जाएंगे। ना कोनी हो रही तो। हाँ, कोनी हो, दारा ध्यान रखा करे। गया था वो काम बण्या के। हाँ, काम बण्या तो सै, किमी किमी को बण्या ने। न्यू क्यूकर, किमे बण्या, किमे को बण्या ने। के करूँ, ये देख, 30,000 रुपये मिले इसे। वो भी रामनिवास पर सुनीता वाला बाबू पा ले आया सूं। इनमें क्या होगा स्याणा? इब नू बोल्या, भाई, मेरे पास तो ये पड़े सैं, के करां? फिर बाकी नू सै स्याणी, अगले आदमी सै ना, मन्ने बहुत बढ़िया लागे। अगले नू को म्हारे 1 रुपये की मांग भी कोनी। फिर बढ़िया तो लागे, अपना व्यवहार करता हो था। आपां गरीब आदमी, व्यवहार तो साहूकारां का होया करे। बड्डे लेण देण, बड्डे बिजनेस, इब अपना ना तो कोई छोरा कमाण आला है। इब इस छोरी के ब्याह खातर नू घर घर अलग सी जगानी पड़ेगी। गरीब का स्याणी कोई कोनी हुंदा, को धोरे भी कोनी बैठण दे, पीसे देणे तो दूसरी बात है। राजिंदर देख ले, कितना कर्जा हो रहा सै, और लोग और भी देण लाग रहे सैं। वो नू लोभ हो रहा सरपंची आला। अपना तो स्याणा को सरपंची न को मैमरी, एक रिंगटी सै या ब्याही अर हम अनाथ होए। कोई तो न्यू कहा करे कि बालक अनाथ हो, पर छोरी ब्याह पाछा हमें अनाथ हो जावांगे। उम्र तो थी छोरे की कमा के खुआण की म्हारे ताईं, हैं, इब छोरा दिया तो कोनी राम ने। स्याणी, ये छोरा छोरी के अपना हाथ में सै, ये तो भगवान का हाथ में सै। किसी का छोरी छोरी हो जाए, किसी का छोरे छोरे हो जाए सै। भगवान भी माथा देख देख टिक्का काढ़े, न्यू कहा करे, भरदे ने भरे, अर रीते ने दूर धरे। वा बात ठीक सै, आपां तो किसी का बुरा भी कोन कर दे, बेरा कोनी कि ये गेलड़े जन्म के कर्म उगड़ रहे सैं, के बात सै बे। भगवान भगत्यां की परीक्षा लेवे, जो गंदा गुंडा सै ना, उसका तो भगवान भी डरे। अरे भगवान तो न्यू डरे, कलयुग आ रहा सै, जो सै न बेकार, उनका तो मौज हो रही सै, और जो भगवान की भक्ति करे सै, वो दाना दाना तरसी जा है। चलो। कौन नहीं तरस्या भगवान की भक्ति करनिया? मीराबाई देख ले, सुदामा देख ले, मोरध्वज देख ले, दुरु भगत देख ले, प्रहलाद देख ले, सबकी परीक्षा हुई है। हाँ, किस किस के नाम गिणा, बहुत घणे हो लिए। बाकी चिंता ना करे, वो न्यू कहा करे, चाय दी चुग्गा देगा, वो काम समारेगा सारे। चिंता तो सही स्याणा, छोरी ना पलेटी जाई तने। देखो इब तो ले बढ़िया दिखे वो आदमी, मैं तो न्यू कहूँ सदा तो इसे रह जाओ ना। अरे मैं तो न्यू कहूँ स्याणी, आप ही भले हैं ना, तो वह भी भले हैं। आपा भला हो सै माणस का। बहम सै थारा यो, आपां अपणा आपां में भले बणे हांडां सां, पर कोई आपां नै देख के राजी कोनी। कोई न्यू भी कोनी कहवै म्हारै साझी रळ जाओ। और सारी ढाळ की दुनिया सै, जितनी मुंह उतनी बात। अरे एक काम कर, चाल, मैं तो आ रह्या हूँ, दो घूंट चाय की प्या दे, फिर दिखा। बाट देखूं थी। देखूंगा वो बद्री कानी जाके आऊंगा, देखां किम बणगी तो किम 10-20 और ल्याऊंगा। वो सूरत आला छोरा लाग रह्या, वो ओड़ै विदेश में रहवै, उसकै जाइए कि 10-20 50। तेरी जाण में गया कोनी। न्यू बोल्या भाई, म्हारा तो उसनै ना कोई नया बिजनेस खोल लिया उड़ै, आड़ै तै रपिये और मंगाए सैं। सही। मैं ना देणे हों जिद लोग किम्मी बहाने बणाई दी। हाँ, बोले गाड़ी दिए रे, म्हारे गत काटड़ा बंध रह्या। हाँ, बस वाहे बात सै, तन्नै बेरा है सारी बातां का। कोई बात ना। मेरे तो न्यू समझ में ना आती, तू इबसे क्यों तैयारी करण लाग गई इन कपड़्यां की? तो इब ताई नै कह दी, अर इब कितना दिन रह गए ब्याह के? अर वाही बात है, या दुकान बढ़िया मिल गई आपां नै, सारा कपड़ा थोक का मिला है। जब इतना सस्ता लहंगा चुन्नी मिल गया, नी किते ना मिला इतना रुपया में। अर उस तै कही थी मन्नै डबल पन्नी करके घाल दिए, देख। मैं न्यू ना कहंदी, बड़ा महंगा सस्ता। फिर भी घाल दी छोटी पन्नी में। महंगा सस्ता की बात कोनी कर रही मैं, मैं न्यू बात कर रही हूँ, न्यू कहा करै, जो चीज कनै सी आती हो, नीड़ै सी हो, जब तो कर भी लेवै शॉपिंग शॉपिंग। इब कई दिन रह रहे हैं ब्याह के, अर न्यू पहले सामान ल्या के धरा है ना, वो सगुन अच्छा कोनी होंदा। इब अच्छा बुरा सोचणा रहण दे, अर इब थोड़ा थोड़ा सामान ल्या के धरांगे ना, जब जाके सारा सामान बड़मा होगा, नहीं तो एट ओ टाइम तो कोई सामान याद भी ना रहोगा, भूले बिना किम्मे ना रहां, फिर न्यू कहां मेरी या चीज ना आई, मेरी या चीज ना आई। अच्छा। और के? ठीक सै, थमनै जो अच्छा लागै वो कर ल्यो, क्योंकि थमनै ज्यादा बेरा है, मन्नै तो कम बेरा है। बस तो फिर तू मेरे गैल चाल पड़्या कर, सारी चीज दुआ ल्याऊंगी तन्नै जाके। जीजा का फोन आया था, के कहवै था? वो न्यू ही कहवै था, अक आण की कहवै थी तू, के रह्या? फिर मन्नै बता दी अक इब मैं सामान दुआ के आऊँ, तमन्ना। दुआ के नहीं, ब्याह तक जाणा ही कोनी, आड़ै ही रहणा है। हाँ, तो मन्नै कह दी फिर, मान गया, न्यू बोला, "ठीक है, तमन्ना का ब्याह पाछै कती सुलटा के फिर आ जाइए। अर बीच में कोई काम रह गया तो फिर जा आऊंगी मैं भाज के।" वो तो तू जाए, जीजा नै भी कह दी, आड़ै ही आ जाएगा। तू कर लिए बात। हाँ, मैं क्यों कहूँ? मैं कर लूंगी। स्याणी पड़ै ना, अक मैं ही कर लूँ सारी बात है। अंगूठी, माला, बाले। माँ। और माँ! हाँ। के हो रहा है? के बड़बड़ बड़बड़ लाग रही हो, गुट्ठी माला? अरे यार जो तन्नै तो कति सवा सत्यानाश कर दिया। जम्मा इतना गिच सपना आ रहा था, ले पकड़िए, ठाइए। के हो रहा था माँ? ए बेबे, कति जम्मा मैं तो ना सोने में खेलण लाग रही थी। जणो तो है संजय की बहू आ रही है और दो परात सोने की भर के ले आई। और बेबे, उसमें तो 11 टूम तो मेरी मेरी ले रही, किते चैन, किते गुट्ठी, किते बेबे मटर माला। और मैं तो किते तो बस। हाँ, सपना था वो, हकीकत कोनी थी। एक बार फेर लेना चाहूँ आरजू, तू कह दे। इसा सपना लेने का कोई फायदा कोनी माँ, मन्नै तो ना लागता कि तेरे सपने सच होणे हैं। ए बेटी। मेरा बाप की तरियां कोई रईस खानदान टोहती, जो थारा घर भर दे यार, जाके ना डूबे ढिसळ्यां कै पोंछी हो थम भी, के दे देगा वो? मन्नै तो ना लागता किमे दे देगा। किसी बात करै आरजू, तन्नै भी बेरा नी के मजा आवै इन बातां में। पाणी पी माँ, अर चोंद खोल ले। जो तू सोच रही है ना, इसा कुछ आणी जाणी कोनी। जाके होगी। के होगी? आणी जाणी। कुकर हो जाएगी माँ, जब बाकी मैं ले आओ तो मेरी घेटी पे पां धर दियो। मैं बताऊंगी ना, मैं पाणी पी लेण दे। मन्नै लागै सारा खानदान ही थारा सपना में जीवै है। देख, बिन भाइयां की बाण है। हाँ। इब तक वे न्यू कहै हैं किमे ना द्यां, किमे ना द्यां। बाकी ज्यादा कड़ै, सारा सब किमे तो सै। पहले भी इसका है, पाछे भी इसका है। और देख माँ। के लागै है? डगा देंगे सारे सामान नै। लागण की बात इसी है, देख, पाछे पै तो किमे छोड़िए ना, अर पहलम जो लेणा है ना, वो हाथों हाथ ले लियो, नू मत देखियो कि बाद में बाळक होगा जब ले आओगी, नहीं नो भाई, हमने तो ठोड़ ठोड़ पे क्यों चाहिए, इब्बे ले लो ना, वे तो पहले। एक बात बता। हाँ। इब तम उनने न्यू कह के आए हाँ, अक बेबे, पांच आदमियां का ब्याह कर लेंगे, तम कहोगे तो, क्योंकि बंदे थोड़े से फंसने भी तो चाहिए। ये पहले मुंह पाड़ दिया, उड़े तो भाज जाए। ठीक है, मैंने देखा था, मैं सोच विचार का बात करके आई हूँ, मन्ने बेरा था, और ये क्यों कराटा मावै है? कर दिया। कर दिया। शाम नै बैठ के ना फोन मिलाइए। Our new कहिए, चौधरण, मेरा बड्डा बेटा होगा किमे काम जरूरी। अर मैं थमनै असली जब मानूंगी के थमनै मैं अपणी चौधरण समझ ली, रिश्तेदार मानो, जब थमारी अड़ी में साधूंगी। जब हाँ तो भर देना माँ, तो तेरा बेटा नै भेज दिए बड़ला नै। अर के कह के भेजेगी, ल्या कान में बता दी। ठीक सै, जब ये मान गए तो न्यू सोच सब किमे तेरा, अर ना माने तो दूसरा घर टोह लिए। आरजू। हाँ? मन्नै तो न्यू सोची थी। हाँ। अक मैं कुतिया हूँ। क्यों? पर तू तो मेरे तै भी बड्डी कुतिया है। माँ, संगत का असर तो आवेगा। जो तेरे बरगी बहू हो जा ना, माँ की कसम, मन्नै सपने लेने की जरूरत कोई ना पड़े। ये सपने भी जब लिए जा हैं, जब मतलब क्या की आस उम्मीद बच रही हो। बस तो माँ, एक सांझ होण की बाट सै, अर फिर तड़का अगला दिन होण की बाट सै। चल, अगला दिन आर सै अर कै पार सै। ठीक सै। ना तो उन छोरे बतेरे अर हमनै छोरी अर रुपया बतेरे। ठीक सै। हाँ। तेरे बाण होती तो तेरी ना लियांती, तेरा बाबू एक बोर टूट ले है। बता, धक्के खाण की जरूरत ना थी। बतेरा दे हैं। ऊँ आडे दिन चली जा है, जब भी तू बैग ठोक ल्यावै है। जिस भी चीज पै हाथ धरै है, कप सार के ना छोड़ती तू उनके। अच्छा, न्यू बता, तन्नै म्हारे घर के किसे लागे? बढ़िया लागे घर के। अरे, मन्नै भी तो बढ़िया लागे, तू मेरी तो पूछती ना। चल, मैं बता दूं। दिन बाद में इन बातां का मतलब के बणे है? मतलब यो बणे है, जिसे तम हो, जिसे थारे घर के हैं, जिसा इनका नेचर है, मन्नै बहुत पसंद आया। मन्नै इसी आदमी तो प्यार है, मतलब पीसा का के है, पीसा तो मेरे धोरै वाफर पड़्या है। हाँ, हाँ, मैं मानू हूँ सारी चीज, बस मन्नै इसा ही परिवार चाहिए था, इसा ही आदमी चाहिए था, हाँ। जो पैसा ना लेकर, मतलब, ज्यादा वो ना दिखावे कि भाई मेरे पे पैसा है या फिर थम गरीब हो। ना, वो खर्चा करियो तम पूरा, कोई दिक्कत ना है। हाँ, मन्नै है, वो अच्छे बहुत सो तुम, हैं? और तू सुथरी भी इतनी है, हैं? मेरी बात सुनो। तेरे पर तो तुम जितना खर्चा करोगे उतना कम है ना बावली। मेरी बात सुनो, के खर्चा खर्चा करण लाग रहे हो? म्हारा जितना ब्योंत है ना, हम उतना ही काम करांगे। हाँ तो ठीक सै, जिसा ब्योंत सै उसा काम कर लियो। और ब्योंत तै थोड़ा बढ़ के भी कर लोगे तो के दिक्कत है? तू इतनी सुथरी जो रही। के चाहो हो आप? मेरे तो आपकी बातें समझ में ना आ रही। कदे तो न्यू कहो हो मन्नै कुछ ना चाहिए, कदे न्यू कहो हो अपणा ब्योंत तै बाहर निकल के देखो। खुल के बताओ फिर के कहना चाहो? देख, मन्नै चाहिए तो कुछ कोन्या, मन्नै तो तू चाहिए, बस तो तेरा प्यार चाहिए। हाँ, तो पर बस इज्जत, इज्जत तो खर्चे तै बनेगी ना। समझ थोड़ी हल्का सा, मतलब गलत ना समझिए मन्नै, लेकिन यार, पीसा मेरे धोरै बहुत सै। हाँ। मन्नै है। अर मैं प्यार भी तो करण लाग गया तेरे तै बहुत घणा। तो फिर बार बार उन पीस्यां नै बीच में क्यों लेकर आओ? मेरे तो वहाँ आ जाए तो छोड़, चल तू, कोई बात को नहीं, कर लेंगे मैनेज। कर। एक बात बताऊं? हाँ। आज हम लहंगा चुन्नी लेकर आए थोक की दुकान पर तै, सस्ते में मिल गए। सस्ते क्यों लाओ थी? मतलब जो महंगे वाले दिया करे ना, 7-8 हजार रुपया के। 7-8 के लाई बस? अरे ना, उससे भी कम के, 4000 रुपया में दे दिया। अच्छा। बच गया अपना यार, कि भी 5-6 हजार रुपये। ये कम से भी कम भी 82 हजार का तो कोट पैंट आओगा मेरा। क्या हो गया? अरे यार, तू इतने पीसे ना दे तो मेरे धोरै फोन कर दे, पेटीएम मार देता मैं। 82 हजार का? हाँ। तन्नै बेरा है, 27 हजार के तो जूते पसंद कर रखे यार मैंने ब्याह में पहरण खातर, और 1400 रुपये जराब। इतनी महंगी? यार, महंगी क्यों होते? ब्याह बार बार थोड़ी ना हुआ है जी, खर्चा तो करना ही पड़ेगा। और मन्नै तो तेरे तै, मन्नै तो आप तै पहले बताई थी, अगर मन्नै कोई इसी बात तै मतलब कोनी है, मन्नै सिर्फ ना मेरी माँ की सेवा इसे तो होनी चाहिए है, संस्कार वाली बहू। और तन्नै भी कही थी, ठीक सै भाई। और फिर मन्नै के न्यू बेरा था। मिनट, एक मिनट, एक मिनट, मेरी बात सुनो। इतना ब्योंत ना है जितने बड्डे बड्डे आप सपने लेण लाग रहे हो। म्हारे हिसाब तै कर देंगे हम सारी चीज। चल ठीक है, कर लियो अपने हिसाब तै, कोई दिक्कत कोनी। हाँ। All the best, हैं? ठीक है। चल, करूँगा थोड़ी देर में मैं कॉल बैक आपके। के बात होगी? मैं बिजी हो के? हाँ, थोड़ा काम कर लूँगा, हैं? ठीक। बाय। आखिर टच्चे सौदे गेल्यां पला पड़ गया भाई। ये तो लेने के ना देने के, के मैं, वो तो बात बड़ी बड़ी मारे था। अरे ये भी 4000 का लहंगा ले आया। मेरा बता, को बीरबानी 4000 के लहंगे में ब्याह कराया करे के, हैं? अरे मैं काम धंधा भी म्हारा ठीक सै, घर कुणबा भी ठीक सै, हैं? ऐसा सुथरा छोरा मेरा नाश करके धरे। के करूँ, के ना करूँ, समझ में बात नहीं आ रही। हेलो, हाँ ठीक सै। इसका फोन आ रहा है। हेलो। राम राम चौधरण। राम राम जी, राम राम। किसे हो, ठीक सो ना? हाँ, ठीक सूं। ले, तेरी बेटी के भाग खुल गए हैं। अच्छा, के बात है? के बात के? म्हारे तो इसी भागवान पां धरैगी। हाँ। रिश्ता देख के आए और घरां आंती हैं और फोन, वो जायरो का कागज आया पाया। अच्छा, या तो बहुत बढ़िया बात है। नौकरी नाकरी की बात हो रही है फिर। ओहो, क्यां में लागे है संजय? संजय लागे सै फौज में। फौज में? बढ़िया है, बहुत अच्छी बात है जी। पर एक बात थोड़ी सी बिगड़ रही है। के बात बिगड़ गई? वो थोड़े से पैसे की मांग हो रही है। पैसे तो चौधरण। वो बेरा के उसका काम बनन लाग रहा है। अरे वो फिजिकल नहीं होया करे, उसमें बड़ी दिक्कत सी आवेगी। तो अगले ने न्यू कही सै, 7 लाख रुपया मैं फिजिकल पाड़ दूंगा, थारे ने देने की भी जरूरत कोनी है। पैसे दे दो फिर देख लो। अरे चौधरण, मैं न्यू सोचू थी, देख इसा ए तो जमाई तेरा, अर इसा ए बेटा मेरा, मेरा बेटा घाट, तेरा जमाई फालतू है। पर मेरी बात देख, तो नौकरी लाग जाएगा तो तेरी ये बेटी बरतेगी, मन्ने तो किमे चाहिए कोन्या। ये मन्ने और किते कही कोन्या। एक तो म्हारा घरां जा हूँ, 7 एक लाख रुपये मांग रखे हैं उसने, और पाँच एक का जुगाड़ तो तम कर दियो कि मैं 2 एक लाख रुपया का मैं अपना घर तक रख ल्याऊँ। मेरी बात सुनो तम। बस इब लिकड़ूं हूँ चौधरण, मन्ने तो वो बस न्यू था कि फोन कर द्यूं। मैं न्यू और छोरे ने भेज दूंगी चौधरण। उसने दीपक ने उसका हाथ भिजवा दियो। अच्छा, राम राम चौधरण, मैं भी लिकड़ूं हूँ। वार हो जाएगी, मन्ने भी के मेरी बात तो सुनो तम। माँ ने दिहाड़े भुगतने हैं, ये तो भुगतने पड़ेंगे, के करां? पीछे वाली बात। राम राम जी। हेलो, हेलो, फोन कट गई और पीसे 5 लाख रुपये। मैं कित तै दूंगी 5 लाख रुपये? हम तो काढ़िया पानी पीवां हाँ, और फिर नौकरी लग गए है, और रुपये कित तै ल्या के देगा? ब्याह करना 30-30 हजार रुपया खातर न्यू घर घर हांडै है बेचारा। हैं, तड़के लिकड़ के गया था, इब तक रोटी भी ना खा ली है। और चौधरी ने 5 लाख रुपये की कह दी, मेरी बात भी ना सुनी। कित तै होंगे 5 लाख रुपये? हे भगवान, किसे ने बेटी देवो तो धन दिए, और नहीं तो बेटी ए ना दिए। मेरा जवाब भी ना सुण्या, और जब न्यू कहते हम किमे ना लेवां, रुपये के मिले कोनी उनने। कित तै देऊंगी मैं रुपये? कित गया, वो भी ना आया, सवेरे का जा रहा है। के बताऊं, कित गया? के हो गया? आ गया के तू? हाँ। जो काम गया था वो बन गया कोनी, किमे पीसा दे लिठ्या होगा कोनी? कड़े थ्या होगा पीसा, कोई हाँ कोनी भरता पीसे देण की तो। फिर मैं तो उस पंडित जी पास चल्या गया, मखा भाई सावा देख दे, न्यू ल्या, अब उस सावा में कर ले, ठीक रहेगा। अच्छा दिखाइए सावा, तो पहले पीसे का इंतजाम कर ले ना। तो तू क्यों रोण नै हो रही सै? पीसे ल्या तो था, और इतने कितने पीसे लागेंगे? उन पीसे में क्या है, 30 हजार एक ल्या के दिए, 25 एक ल्या के दिए हैं। अरे कोई बात कोनी, पांच आदमी बुला लेंगे हाथ जोड़ के ना, और ले जाएंगे अपने ने। मेरी बात ने कोनी समझदा स्याणा तू। समझूं सूं मैं, सारी समझूं सूं, मेरी मजबूरी कोनी समझदी तैं? के समझूं तेरी मजबूरी ने? मजबूरी तो या है म्हारी, अक सब तै मोटी म्हारे एक छोरी है और उसका ब्याह हम ढंग तै नहीं कर सकते। अगले ने रुपये मांगे, उसकी सासू का फोन आया था तमन्ना की। के कहा, रुपये मांगे सैं? न्यू बोली, थारा जमाई नौकरी लग गया, 7 लाख रुपये देणे, दो और किते तै करां, पाँच तम कर दियो। म्हारे पास पीसे कोनी, नी छोरी ने ब्याहण में। अर मेरी बात भी ना सुनी, अर काट दिया फोन। अर न्यू बोली, दीपक आओगा रुपये लेण। या के करी उनने? बात तो करनी थी, अर स्याणी समझावै रे। म्हारे पास रुपये सैं कोनी, तो हमने बेरा सै, जिसा ब्योंत सै म्हारा। कितना समझाऊं, मेरी तो राम राम भी ना लेई। न्यू बोली, मन्ने तावल है, तावले रुपये भरने। बोली, सांझ ने छोरा आ जाएगा, रुपये तैयार राखियो। मैं न्यू कहा, म्हारे धोरै कोनी पीसे, कोनी बणने। बोली, मन्ने और किते भी जाणा है, तम पीसे तैयार राखियो। न्यू थोड़ी हुआ करे सै फिर, कह दे जी, थारी और भी रिश्तेदारी होंगी, उन पै ठा ल्यो, म्हारे पै वार दाम के नाटां थे। मैं के बताऊं, जब न्यू कहूं मेरी बात ए ना सुनी, उन्ने अपनी अपनी गाई है। ये तो बात मेरे तै तो न्यू भी ना पूछा, तमन्ना ठीक सै के, तम ठीक सो के। बात करनी पड़ेगी फिर दोबारा, फोन काट दिया तो। मन्ने तो और भी भय लागे सै, फिर न्यू बात करे सै तो वह। तो दीपक तै बात कर ले, कह दे न्यू कह बेटा कोनी से बने। आ जा, और सुण, और सुण। बात तो करनी पड़ेगी, या के समाचार सुणाया तन्ने। हाँ, देख ले भाई, जब बन गया तो के नाटे तो ना रहे, तो खड़े पां नाट गया। जरूरी सै थोड़े से। Hello, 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 hello. किमे बात बनेगी, अक न्यूए फोन्यां के खर्चे लागे हैं। वो ब्याह भी सिर पै आ गया, रुपये मांग रखे उनने, के जवाब देवांगे? के जवाब दे स्याणी, कोई जवाब कोनी। मौसा, राम राम। राम राम बेटा। और ठीक सो? हाँ, ठीक ए सै बेटा। और राजी खुशी सारे? हाँ, बैठ जा बेटा। खुशी। बस बैठे थे तो, मैं तो खेत में तै भाज के आया सूं, माँ का फोन आया, ले भाई वो काम करना है और तू जा के आ भाज के ने, मैं जिद आया पाछे एकदम। बात ले तो रहे हैं तैयार, और लेके तावला आ जाइए। तैयार करता हूँ थे, बताओ ना स्याणा। के तैयार धरया है माँ? मेरे तै तो किमी ना बताई, अक ये आण आले हैं, कुछ लेके जावेंगे। स्याणी, किमी तैयार कोनी धरया तन्ने। ये बात सै मौसा, मैं पागल थोड़ी सूं, हैं? 100 किलोमीटर तो चाल के आया सूं और भाज के आया सूं। उठा के ने, तम किसी बात करा रहे हो कि तैयार कोन्या? चल बेटा, तेरी माँ ने म्हारी बात ए कोनी सुनी, बस वो अपनी अपनी कह के फोन काट दिया। मौसी, तो एक बात बता, हैं? ये सारा सौदा किसका है, हैं? तमन्ना का ए होगा। और तमन्ना पाछे किसका है? म्हारा भाई का ए होगा। ना, ना जी। म्हारा भाई पाछे किसका है? म्हारा ए होगा। ना, आप गलत सोच रहे हो, यो घर परिवार ने देख के बोल रहे थे, यो तो मेरा माँ बाबू का ही है, मेरा कोनी कुछ भी। हाँ, तो तेरा माँ बाबू का है तो तेरा सै, तेरा के भाई सै, ठीक सै? मतलब तमन्ना पाछे तो थारा भाई का, और थारा भाई पाछे थारा। हाँ, तो म्हारा भाई का आ गया तो म्हारा ही आ गया, बात बराबर सै। अरे थारा जमाई नौकरी लागा सै, तो रुपये दे कोनी सकोगे? 7 लाख रुपये मांग रखे अगला ने, और थारा लागेगा नौकरी, म्हारा थोड़ी लागेगा। अरे तो फिर के करण लाग रहे? सामने तो सारे बाजे बजा लिए, कोई दवल्ली कोनी देंदा। और तम एक बात बता ना, छोरे के ब्याह करो सो के बेचोगे उसने? सा। हाँ। करड़ में ना बोल रहा, ठीक सै ना। पहली बात तो छोरे आले सैं, छोरी आले ने दब के रहना चाहिए पायां तले। इस बात का तो तने बेरा होगा। अरे मौसी, समझा इसका मौसा ने, के बात समझ में कोनी आंदी इसका? क्यों म्हारा जी काटोगे छोरे आले सो तो? अरे छोरी सै म्हारे भी, फिर छोरा छोरी तो बराबर के हो सैं। फिर ब्याह में देओगे, वही भी दे दियो, छोरे का लाग जाएगा, सरकारी लाग जाएगा। हम तो सरकारी, सरकारी छोरा भी था हुआ था रे। नाट गए थे हम तो जिद्दे, देण लेण म्हारे किम्मे कोनी, थारा छोरा चाहे ज्या ज्या में लागो। ले, देण लेण ने किम्मे कोन्या, छोरी का सामान तो दोगे, टूम तो घालोगे, के सुक्की ताड़ोगे उसने? ना, अरे तो ना। शुरू में बात हुई थी कि म्हारा ब्याह छोसा दे देंगे। सब न्यू थोड़ी है, तो हम तो मांग करण लागे। सब छोरे आले न्यू कहा करे कि 1 रुपया का रिश्ता करूं, नारियल रुपया चाहिए, और पाछे सारा सौदा ले आ जा करे। बेटा, मेरी फिर वो माणस जबान पे कोनी जो इसी बात करे। जबान पे साची दे तो गवान नारियल रुपया लेवांगे। तो थारो रिश्तेदारी और सही और किते तो ठा ल्यो। म्हारे घेटू में गुट्ठा क्यों देण लाग रहे सो? तमन्ना, बाबू, छो मना हो, देखो, हाथ जोड़ के कहवां, म्हारे पे देण लेण किमे कोनी। रही बात इस घर की, भाई, म्हारी छोरी है जागी, हम तो बूढ़ा बूढ़ी इस घर में रवांगे। तो तम न्यू चाहो। किल्ले भी है थारे का तो, के वो के मर गए जमा, फूक गए जमा थारे किल्ले। तो सब किमे बेच के तमने दे द्यां के? ले, हमने 7 लाख रुपये मांगे थे, मेरी माँ तो न्यू कहती, 7 लाख नहीं, 5 लाख लिए ये भाई। 7 लाख रुपये? हाँ। हाँ बेटी, सवेरे फोन आया था तेरी सासू गाली। तो गल किसे तै बताई कोनी, मतलब, इबे तो मौसी तन्नै तो। अरे म्हारे पा बेटा 7000 रुपये कोनी, कर्ज लिया 7 लाख रुपये। फिर एक काम तो कर, नू आके जण तो मारे ना, नू बता, कर्जा मांगे के मारे? इस ढाल की बात करण लग गया, 7 लाख रुपये। कर्जा नहीं मांगदा ना, तो एक काम कर। हाँ। रिश्ता टूट्या मान लिया तै। नू किस तरह रिश्ता टूट जाएगा? टूट गया, टूट्या मान लिया नहीं, टूट गया यो तो। चुन्नी उढ़ा रखी है छोरी ताई। चुन्नी, इसी चुन्नी घणी है उसे, हमने कोई मतलब कोनी। आज तो थारे म्हारे रिश्ते कोई कोनी। भाई, ये तो बात है के? बात तो सुन बेटा। क्या आदमी हो, थारा कौन आओगा? अरे तो थामी थारी बात तो छोरी के देण की मैं कौन है? तो के हो नंगड़ ससुर तम तुम्हारे? अरे तो छोरी का धन होया करे से। छोरी का धन, देख ला, छोरी का धन भी कोनी खटाया करे। तो मतलब पहली घणी चीज देणी पड़या करे। बेटी दे दे, वो रखे के है, न्यू बताओ ना। ले, बेटी में फूकांगे किधर, क्या में? फिर हमारी बेटी तो गई, सोना चांदी भी होया करे। नहीं, बेटी तो गई कोनी, हम तो पहले रुपये मांगला, पहले घर भर देंगे थारा। थारा जमाई कौन लागे के? मेरा जमाई लागे के वो? मेरा तो भाई भाई से। मेरी बात सुनो, छोरी ना ब्याहो, थारी मर्जी। म्हारी बेटी म्हारे घर आ, रुपया कोनी है। टूट गया रिश्ता। भैया, के बात हुई? बता, किमी होया ना ब्याह ना और ना, पहली रुपये दे दो, गाम बसा कोनी, मोटे बाहर का फिर के, कड़ दे ल्यावा स्याणे रुपये। और धमकी न्यारी दे के गया से। समझण से बात करनी पड़ेगी। समझण ये न्यारे न्यारे हैं के? समझण ने भेज्या है यो। आई समझ में? ठीक है। इनके माँ बेटे की एक बात है, वा छोरी की मैं कर ना ले। जा, संभाल। हे भगवान। तमन्ना। तमन्ना, बेटी, तू क्यों रोवे है? तो और के करूँ माँ? यो सब मेरी वजह ते ही होण लाग रहा है ना। मैं ही पैदा ना होती तो तन्ने ये दिन ना देखने पड़ते। सही। जब मैं कह्या करे, भगवान बेटी देवे तो इसा घर में दिए जो भरया पूरा हो। ये किसा परिवार टोह लिया माँ यो आप ही ने। बस बेटी, क्यों शर्मिंदा करे मन्ने? तू न्यू बता, इसे रिश्ते मेरी बेटी की जूती की नोक पे। जो बेटी की कदर नहीं करण जानता हो ना, वो चाहे कितना बड़ा अफसर हो, उनने बेटी की कदर कोनी, उनने रुपये की कदर है। तेरे भाई कोनी ना, उसका फायदा ठाऊं है। और यो फायदा तो घर मैंने बहुत चीजा का ठाया है माँ। पहले जब रिश्ता करया करते तो नू कह्या करते, छोरा छोरे की बात कोनी होवेगी। वैसे ही करया करते माँ। और ये बात इस हद तक हो जाए कि वे रिश्ते छोड़ने और तोड़ने बहुत मुश्किल हो जाए। बेटी, बात होगी थी, क्या हो गया? तू कोसी चली गई और अगले रिश्ता तोड़ के गए हैं, हमने तो ना तोड़या ना। इब रुपया का लालची आदमी, आज पाँच मांगे है, तड़का और पाँच मांग लेंगे। अरे के बेरा उनका छोरा नौकरी लाग गया है कि ना लाग गया है, तू चिंता ना करे। माँ, तू मेरी बात सुन, यो रिश्ता टूट गया तो टूट जाण दे, पर इब आगे तू मेरे ब्याह की बात ना करिए, मन्ने ना करवाना ब्याह। बेटी, किसी बात करे? सही करूँ हूँ मैं। ब्याह क्यों नहीं करवाना तने? किसी की बेटी घरा खटाई है? मैं तो खटा सकूँ हूँ ना, तन्ने मैं बोझ थोड़ी हूँ माँ, तू नू करण लाग रही। बेटी, मन्ने बोझ कोनी, गाम ने बोझ हो जाए है। लोग न्यू कहण लाग जाएंगे, अक चंद्रपाल पे छोरी ब्याही कोनी जा, चंदा करके ब्याह दे, अनाथ आश्रम में छोड़ दे, दुनिया ताने मारेगी बेटी। पर तू चिंता ना करे, कोई बात कोनी। नहीं, तेरा बाबू फिर है ना, मेरी बेटी का ब्याह कोई ढंग का देख के रिश्ता फिर करांगे। उनने तोड़या, हमने ना तोड़या, पर नू रुपये ना दिए जाओ, डरा ना, किमे कोनी बिगड़या इबे तो। ब्याह में लत्ते भी ले आए माँ, घणा ही रुपया पहले लगा रख्या है। कोई बात नहीं, फिर के लत्ते ले आए, अपना संदूक बतेरा बड़ा धर देंगे। ठीक से, खड़ी हो तू, जा, जा आराम कर ले, जा। तेरा बाबू बाहर बैठा सोच में। खड़ी हो तू, तू खड़ी हो। कहो तो सही है बेटी, इब किसे सगाई करांगे तो अगले पहले पूछेंगे, और तक क्यों रिश्ता टूट गया, के कहांगे? माँ, इब के करना है? थे बता। करना कुछ कोन्या, इतना नर्वस होने की जरूरत ना है। मैं नर्वस कोनी। सुसरा, रिश्ता टूटेगा तो रिश्ते खत्म हो गए के? माँ, रिश्ता तो मैं खत्म कर आया उसे टाइम पे, जब वो नाटे उसे टाइम। अरे, मन्ने तो उस दिन में पार्क में ही देख लिए थे भाई, बात तो इतनी बड़ी बड़ी मारे थे, मखा ले ठीक होंगे। लेन बात बड्डी कोन्या मारे थे बेटा, वो बुड्ढा तो और बड़ बोल रहा था, अर वा बुड्ढी और बड़ बोल रही थी। लुगाई की चाल है, साची बात तो वा सै, उस घर में और किम्मे कोन्या। अरे, उस टींगरी तै मन्ने फोन पे बात करी ना भाई साहब, मन्ने उसके कानां में काढ़ी, मखा थोड़ा खर्चा अव्वल कर लियो, यही ये बात सै। बोले ना, मैं तो सेल में तै लहंगा लिया, ये 2500 रुपये का, बता को बात हुई। शुरुआत में तै न्यू सोचां थे। मेरी बड्डी है बहू बड़ी यार है, हैं? देख ले क्यूकर लाई आग नहीं लागती। मैं सोचूं और दिया भी खूब सवाई। उससे के बाण पा जांदी एक और। अरे। जाम देंदे, वो साला होया, साली इतनी ठीक आ जांदा। या बात मन्ने दो तीन बार कह ली। कह ली। ए बेटी, तेरे एक बाण होंदे, हमने क्यां ने धक्के खाणे थे। माँ, तेरे मेरे विचार घणे मिले हैं ना। अरे मिलना है तेरे मेरे तै, इस कुत्ते के लिए कोने मिलते, इसने गरीब गरबा मिलना है। जड़ा ये बात चलाओ, लेण देण की मसा है कोने जी, लेण देण की मसा है कोने जी। माँ, रुक। छोरी मरगी। ए माँ, रुक। मन की बात है, मेरे तै भी याद आई सै। अरे के याद आई है, तो डोब ना दिए। माँ, यो ए काम सै, करड़ा काम है। सांदरबासी है कोनी, मनदीप मेला साला। अच्छा। उसके ताऊ की बहन चाचा की छोरी बताई। अच्छा रे। अब हाँ। इसे है उनका कोन्या, वो बड़ाई बड़ाई मारा, मन्ने बेरा उनका। अरे रुक जा, थ्यावस कर ले, एंडी काम सै। बेरा है। घर की दुकान सै। अपनी बाण तै कितना दिया है। मन्ने को कोठे में के दाणे लाओ, मन्ने देखे कारड ठाए। अरे वो तो आप ही भी ल्यावां जाके ने बावला, सारे काम तो करने पड़े हैं, हैं? नंगड़ भाई, इस तै ठीक पाओगी, इन नंगड़ां तै तो गला छुटवा लो। रुपये वाले सै, रुपया भी लगाऊंगे। अब मनदीप का दो तीन बार फोन आ लिया, न्यू बोल्या, "साहब, कितने कितने रिश्ता कराओ बाण का?" भाई, मैं ईब करवाया। एक बात बताऊं तने, रुपया वाले हैं तो अच्छी बात सै, बाकी नीत होनी जरूरी है। मुंह तो रुपया हो रहा और नीत ना हो माणस की, फिर के कर ले? सारी चीज सै, अर कढ़वा भी जाणा सां, टेंशन ना ले। सोची तो इसकी बढ़िया भी नहीं हुई थी, मखा ले एक सै, ना छोरी पाछे ना छोरा, हैं? सारा सबके हिस्सा का है, पर ये तो शुरू में ही हट आ गई। और ये डाल के मन माना छोरी ना ब्याह के और सारी जमीन जायदाद ना अनाथ आश्रम में दे दें, जब के कर लिया है? बात तो यार बेशरम सै। हैं? ठीक सै माँ, पंडा छूट गया, कटी रांद। जा, तेरी माँ धोरै चला जा, तेरी माँ पर काम जा सै। तुम्हारे नंगड़। क्यों छोरे पाछे लागे रहा करे भाई सारी आने? माँ तो भतेरी भली सै। माँ कोन्या भली वा, वा 20 बार की हो गया। उस ने तो यो दिमाग दिया मेरे ताई। हाँ, के एक बार उनने तोखड़ ले, इस बहाने तोखड़े भी जाएंगे वह, और हमारा काम भी बन जाएगा, नाट जाएंगे। मैं एक बार मनदीप तै बात कर आऊँ, तू इतनी भड़क ना ले, ठीक सै? भड़क तो मेरा हो रही बस, सर में आखरा दर्द हो रहा, कोई गोली पड़ी हो दवा दे दे वो। और तू चाय बना दे थोड़ी। सल्फास की खा ले, हमने ब्याह भी ना करना। मारेगी, तने एक का बेटा प्यारा लागे, मैं के लागू? मैं तेरे कहे तै बाहर नहीं चलता कदे भी, हैं? माँ तो न्यू बोली, अक मैं गेर का रही हूँ चाट। तमन्ना? इसमें तो खूब पड़ी है। रो ना, चुप हो जा। मेरे धोरै तो मेरे बाबू का फोन गया था, उसने बताई, तन्ने तो मेरे तै बताना भी जरूरी ना समझा, इतनी पराई कर दी। के बताती बेबे मैं, अब मेरा रिश्ता टूट गया, मैं छोड़ दी। रुपया के लोभ में दुत्कार दिए गए हम, हमारी बेइज्जती हुई है। ये सारी बात बताती मैं। तमन्ना, कदे सोची ना थी, अक वह आदमी भी इतना बड़ा धोखा दे देंगे के, अक उनका मन में भी लोभ लालच आ जाएगा के। इतने शरीफ दिखे थे, पर लिकड़े कोना जिसे दिखे वह। पर तू चिंता ना करे, वह के सोचे हैं, अक हम घणे स्याणे बन गए, तो हम बहुत ठीक रवांगे। टेंशन लेने की कोई जरूरत ना है, मैं गैल खड़ी हूँ ना। यो तो मन्ने बेरा कोनी, कौन सही रहेगा, कौन गलत रहेगा। बस मन्ने इतना बेरा है, जो कुछ भी होया है, म्हारी गैल बहुत गलत होया है। भाई तो मेरे पहले ही ना था, और ऊपर तो यो सब दुख थोड़ा है के बेबे, तन्ने बेरा है, बाबू का आगे जांदी आणी भी सोचना पड़े है। झूठी स्माइल के साथ सारे घर में न्यूए हांडे जाऊँ, जानबूझ के माँ ने, बाबू ने किमे किमे बोले जाऊँ कि ये न्यू सोचे कि तमन्ना ठीक सै, भूल गई सारी चीजां ने। अर हम भी सही रहां, पर मन्ने बेरा है मेरी गैल के बन रही है के ना। तमन्ना, तू टेंशन ना लेवे। जब मेरे बाबू का फोन गया ना मेरे धोरै, मैंने उसे टाइम सोच लिया था, आधा तो प्लानिंग मैंने कर राख्या है। न्यू सोच ले, आधा काम तो हो गया और आधा काम बाकी है। मतलब? जो कहा करे ना, कि जो जिसा खड्डा खोदेगा ना, वो उसे में पड़ेगा। तू के कहने लाग रही है बेबे? मेरे किमे भी समझ में ना आ रहा। तेरे बाद में सारी बात समझ में आ जाएंगी, पर इब चिंता ना करे। वो क्या करे ना, जिसा जो करेगा ना, वो भरेगा जरूर। और दूसरी बात और समझा दूँ, भगवान ने तेरे ते भाई ना दिया, तो तू तेरी माँ बाप का सहारा बन के रह, बेटा बन के तो रह सके है ना। बेटी अर बेटा में कोई फर्क ना करता, माँ बाप ने दोनों बराबर होवे हैं। यही कोशिश करण लाग रही हूँ मैं। अर मन्ने तो माँ तो मना भी कर दी, मन्ने ब्याह भी ना कराणा, किते मेरा रिश्ता देखण की जरूरत भी ना है। क्यों ना है रिश्ता देखण की जरूरत? के वा ही थोड़ी ना है दुनिया में, इसते भी बढ़िया रिश्ता आ जाएगा। किस्मत उनकी खराब थी ना कि तेरी खराब है? वे बाद की बात सै, बाद में देखांगे। आजा, चाय पाणी बनाओ शुरू। माँ आ गई है, बात ना करिए, राजी राजी बात करिए। कुछ ना कहूँ मैं। हाँ, मैं तो कह दूँ, मन्ने बेरा भी कोनी, ठीक? हाँ। बेरा ना किधर दिया पर्स मन्ने तो। सुनो ना मेरी बात। हाँ। मन्ने कहूँ ब्याह कती लावा आ गया, एक बार अगले तै बात तो कर लियो। के के लिया है लेण देण का, के ना लिया है, अर कितना कैश करेंगे माँ, मेरे नू बस धुकड़ चुकड़ हो रही है। ना करे धुकड़ चुकड़। क्यों? बतेरे बढ़िया है, देखिए ठाट का ब्याह करेंगे। अरे तू नू देखे ना, वो छोरा जब भी आया है, मेरी 11,5100 रुपया की मान करके गया है। हाँ। और बराबर में तेरे भी इतने देखा जा है, जै इसा होता तो मेरी मेरी मान करे है, तेरे तो 100-50 रुपये देखा जा है, जिठानी का क्या को है? हाँ, ये बात तो सच्ची है। और फिर मान के होया करे 100-50 रुपये, 11-11 हजार नहीं होया करते। और जो ये भी इतने दे हैं, तो ब्याह में कर टूटेंगे, तन्ने न्यू बेरा है। और रही बात बरात की, बरात खातर वो कहवै हैं कितने ले आइयो, पर मैंने सोचू हूँ क्यों खामखा आड़े तै दिहाड़ लेगी। हाँ। मैं अपना छोरा ने लेकर ठीक सै, इतना वे गिटाएंगे और लगवाऊंगे, इतना भी नहीं मिलेगा। मिलेगा। मैं तो घणा खर्चा करूँगा कोनी, ना अपनी ओड़ तै करूँ और ना छोरा तो बुआ और ननाण जी ने बेबे पाछे मुंह दिखाई घालणा है। मुंह दिखाई घालणा होंगे, पाछा कर देंगे न्यू रिसेप्शन के बोल्या करो उसने। हाँ, वो कर देंगे। पाछा जो आणा होगा आ जाएगा और जाणा होगा चला जाएगा। अपने घरां बहू आ जाएगी। तो इब कित जाओ थे आप? मैं एक सुनार के जाके। मन्ने भी रुपये दियो, मैं भी तो लहंगा ले आऊंगी। ले लिए, कोनी नाटती, दीपक धोरै ले लिए, मैं कह दूंगी। हाँ। दीपक ने ले जाइए। हाँ, ठीक सै ले जाऊंगी। उस बहू का भी लेना है। हाँ, बहू का भी ले आऊंगी, बरोबर मैं इतने रुपया का मेरा ले आऊंगी। बेशक जिठानी बनू हूँ, बहू तो मैं भी उस घर की हूँ और बड्डी हूँ, बल्कि उससे ज्यादा सुथरा तो मन्ने दिखना चाहिए। तो के करेगी सुथरी लाग के न? झाड़ू काढ लूँ पहले। तू मुंह क्यों ढक रही सै? उरे के तेरा जेठ सै? स्याणा, के बताऊं, मुंह उघाड़ के चालदे ने शर्म आण लागी। नू लागे है गाम में खलीकड़ां जी गली में किते और कोई मिल जा, जणु हम बहुत बड्डे कसूरवार सां। अरे कसूर तो किम्मी कोनी अपना, और तू तो घूंघट काढ के लिकड़ जाएगी। मन्ने तो मर्द माणसां में बैठना पड़े सै, और तने बेरा ए सै, लोग तो मजे लेण के हों सै। एक बात तो सै, मजे तो भगवान ने दुआ राखे सै। जे एक छोरा दे देंदा तो कोई कहे उसकी गलपट्टी पकड़नी हो जांदा, म्हारी छोरी का पाली हो जांदा, सिर पै धरनी हो जांदा, छोरी ने झोला टेकण जगह हो जाए। अरे बात तो तेरी सारी ठीक सै, फिर जो भाई माणस मन में सोचा बना तो कोनी। और फिर एक बात और बता दूं, अपना कसूर तो कोनी, आप ही तो कोन गए रिश्ता तोड़ने, अगले ने तोड़या सै। यो गामराम ने भी बेरा है, और गामराम के बेटी भी सै, उनके बेरा कोनी। यही तो कमी है, अगले घरां आगे रिश्ता तोड़ गए। और रही बात बेटी की, गामराम का सबका बेटी सै, जिसका बेटी सै ना, उसने न्यू बेरा सै, अक दहेज दिए बिना बेटी ब्याही ना जावे। वह भी बात मार दे, न्यू कह दे, थारी छोरी में किमे कमी होगी, जिबे रिश्ता तोड़ गए होंगे। बहुत सोचनी पड़े है, लुगाई कहण लग जाए ना आगे तै, जब जवाब कोनी पांदा। स्याणी, तू डरे ना, कोई बात कोनी। यो तो चोखा भला हो गया, इब्बे रिश्ता टूट गया। जब रिश्ता हो जा, छोरी ब्याही जा, तो बेरा कोनी डाल के जान ते मार दे। हाँ। अरे वो तो धन के लोभी थे, भगवान करे सै ना, वो भी ठीक के करे सै। यो टूट गया रिश्ता तो और किते हो जाएगा। और किते जावा है तो पहले न्यू पूछे सै, ओड़े तै क्यों टाल होई? सब ने बेरा तो बता देंगे जो हकीकत सै भाई। उनका लग था छोरा नौकरी और रुपये मांगे थे, 7 लाख रुपये म्हारे पास थे कोनी। इसमें के बता चोरी सै। स्याणा, नेकी नौ कोस और बदी सौ कोस। अपनी बेटी की भलाई पहला और बुराई पहला। बात तो ठीक सै तेरी, फिर बाकी तू चिंता ना करे, भगवान जो करेगा ठीक करेगा। के रहा? नाट गया वो तो। क्यों, कोई मतलब थोड़ी ना फिर इब रे। अरे तुम न्यू अड़ के खड़े, तैयार क्यों ना हो लेते भाई? माँ, तैयार तो हो लिए, के तैयार होना लगा था, सेहरा बांधना था इसका, वह भी उसकी होगी टाल। क्यों? क्यों? ए अर्जू! मैं इसी छोड़ राख्या अगले ने, अक हम ना कर सकते यो रिश्ता। ए माँ, स्याही की डब्बी कोन पाई, स्याही भी तो घालूंगी ना, नेग। हो लिया नेग। बांध दिया सेहरा, अगले का मैसेज आ गया। न्यू कह है। हमने यो रिश्ता कोनी करना। क्यां तै, के कमी है? बेरा कोनी, फोन भी कोन ठांदा अगला। नाट गया ना, फोन ना कर दी मैं धोरै। अरे करूँ हूँ फोन, काट दे है झप देणी ही। ये काम करा के है, बोल। के करांगे, बांध बैठोड़ा छोरा घरां ना राख्या जा माँ। भाई, तो बात है। इज्जत क्यूकर बचावां? तू न्यू कर, तू अपने घर बात कर ना, कोई छोरी हो तो। बावली हो रही के माँ, इन्हें एकदम तो कौन छोरी दे देगा? सही कहा है, वो तेरा ताऊ कोनी बोलू, उससे बात कर ले, वो छह सात छोरी सै। मन्ने बेरा, यो रोज रात ने दारू पी के आवै है। फिर के भी बात होगी, तो दारू तो हर एक आदमी पीवै है, मैं भी कदे कदे घूंट मार ल्यूं हूँ, क्यों माँ? अरे, मेरी बात सुनो। के माँ? आपां एक काम कर लेते हैं। माँ, किमे काम कोनी होई बा। भाई, जात बचानी पड़ेगी, ना तो सारी गाल में ना हुई हुई हो जाएगी। उतर गई। आपां ने हाथ पां जोड़ने पड़ेंगे। हाथ पां तो मैं जोड़ दूंगा माँ, वो तो न्यू कदे धरती में पड़ जा, पड़ जाऊंगा मैं। तमन्ना घर कै पड़ जाइए। तमन्ना घर कै, माँ उनकी तो बेइज्जती करके तैयार बैठे हैं। बेइज्जती करके आया था मैं कसूती। कसूती बेइज्जती करके आया था, इब कसूते मूधे पड़ जावांगे। ऊं भी आपां तो बेशरम हाँ। है माँ। हैं, शर्म नाम की तो चीज है नहीं माँ। शर्म तो सै माँ, हाँ। फिर के करां? के पुंजड़ शर्म सै। अरे, धन की बात थी, आड़ै आ जानती, पीसे तो मैं अपने आप कढ़वा लेता। अरे तू इब कढ़वा लिए। ठीक सै। इब तो फिलहाल तो या जात बचाओ, अक म्हारे घर में आज दिन धर राख्या था, बहू आवै। किस मुंह तै कहवांगे जाके ना? मैं कहूंगी। पहले तो पीसे पीसे हो रही थी, हम तो शर्म, ए पागल। एक काम कर ली माँ, मेरी बात सुन ले, उठै जाके ना, और तू बड्डा अपणे मेरा मारण लाग जाइए। तन्नै म्हारा नाश कर दिया, नू कर दिया, वो कर दिया। मेरे तै बिना बूझे क्यों आया? क्यों आया तू? हाँ, आज थारे तै नू कह दी थी, उनके घरां कोनी जाणा, बस खाली बातें बात करनी है मन्नै, मतलब खाली मन लेणा है, इस तरह बात करिए। हाँ। और फिर तू मन्नै मेरे धक्के मार के दिए ताड़, ले घरां ना बड़ जी। के भरोसा पिंगल जाग ले। पिंगले पड़े हैं। इस तरह बात होंदी, पिंगल जाग रहे। छोरी है, हाँ। छोरी की जात सै। बेइज्जती तो उनकी छोरी की भी हो रही है। तम इब वार ना करो, बात बनानी है, बहुत जरूरी है, टाइम लागेगा। इब तो बेबे, तू घरां रह। ना, गेली ले चाल माँ, घरां के होता। और सुन, इन रिश्तेदारां ने भी तो कोई ओट गा अक जाके नू कह दूं कि अगले नाट गए। ये रिश्तेदार भी इस बात से हम अपन दो। बस तो के ब्याह मारे है थारा। हंसते लिकड़ ले उरे तै। मन्नै को बातां मोड़ जाए राखी सारा दिन। कित गए, कित गए? न्यू कहा हॉस्पिटल में गए, उसके पेट में दर्द उठ गया था। हाँ, ठीक सै, मैं इब्बे डोंडी पीट दूँ। हाँ। जा, जा, चल माँ, चलो, लिकड़ो। तो आराम चल माँ, तू पड़ जाएगी तै। सुनीता। हाँ ताई। बेटी, 1 घंटा हो गया बैठ्या ने, किमे बात हो बता दे, क्यों बिठा रखे हैं? ताई, बात तो किम्मे कोना, बस। टाइम खराब करे है। तो मेरी बात तो सुन ल्यो। मेरी आड़ै दिल की धड़कन तेज हो रही है। जिस दिन देख तमन्ना का रिश्ता होया ना, उस दिन तो तमन्ना का हो रहा था, और आज मेरा नू बेचैनी सी हो रही है। मर। बेटी, ये बात हरामजादे। हाँ? ना। माँ। तू क्यों मार रहा है? क्या बात है? इनका क्यों मार रहे हो? क्या बात होगी? शर्म नहीं आई तन्नै? अरे ये ए गुंडे, खानाबदोश, मर क्यों ना गया होते तू? माँ, होगी गलती। तन्नै इज्जत राखी मेरी? रिश्ता तोड़ के मन्नै बताया जियो म्हारे तै। चौधरी, हाँ, आए थे ये। फोन पर बात हुई थी आपकी मेरी। म्हारा की तो सारे पैसयां की तसल्ली होगी थी, हमने कर ली थी तसल्ली। यो हरामजादा, यो हरामजादा पाछे तै आके न और पैसयां की आट लगा गया। आट? म्हारी बात बन गई थी मेरे भाई के घर तै। न्यू बोला, बेबे, सारे पैसे मैं दूंगा, कोई जरूरत नहीं है रिश्तेदारी में सेधण की। या बात हम भी कही थी माँ जी, थारी रिश्तेदारी में। अरे जब इतनी बढ़िया बात हो ली, हमने लेणा नहीं, देणा नहीं, करणा नहीं, धरणा नहीं, इन धोरै रुपये मांगण तू आ किस तरियां गया? माँ। मैं न्यू कहूँ, घरां चाल तू। और एक बार यो बात सुलट लेण दे, न्यारा करूंगी मेरे भतीजे नै, धांस नहीं दूं। न्यारा करो ना तो अपणे घर ना जाके न्यारा करियो। आड़ै कोई न्यारा ना मारण की जरूरत। और तम करण के आए सो आड़ै? अच्छा, करण नै तो मैं बहुत कुछ कर दूंगी। मैं नहीं देखूं अपने जाया नै। काटूंगी मैं। छोड़ दे तू नै। काटूंगी मैं इसनै। मैं साला नै। होगी गलती, रुक जाओ। मौसा, मेरे पे गलती होगी। मैं जाणबूझ के आया था, मौसी कर दे माफ। ठंडा दिमाग का काम ल्यो, मेरी बात सुन। निकल जा। माँ। अरे, और या कैसे, म्हारे तो समझ में कोनी आ रही बात है। मेरी बात सुनो। एक मिनट बैठ लेण दे। जिसका बेटा रही है ना, उन्हें पूछो। हाय। न्यू नहीं मार्या करे। हाय। लाल के पेड़ा के लग गए। चौधरण, मेरा नाश कर दिया इस छोरे ने। अरे, मेरा भला चंगा रिश्ता हो गया था, उसने बीच में पचोले मारण की क्या जरूरत थी? और मैंने तो वो फोन कर दिया था थारे धोरै। इब क्यूकर आए हो तुम? मैं माफी मांगण आई हूँ जी। गलती हो गई। अपने, हाँ, अपने छोरे की ओड़ तै और तमन्ना तै। अच्छा। बेटी, माफ कर दे, तेरा भला होगा। और मन्नै यो रिश्ता कति मंजूर सै। अरे बहू बन के चल। रिश्ता कौन सा रिश्ता? ब्याह तो हो लिया मेरा। बेटी, इनकी बात तो पूरी होने दे। क्यों पूरी करनी है माँ, क्यों सुननी है? खामखा बेचारे नोरे खावेंगे। हमने तो माफ कर दिए, जाओ। हाँ। क्यों? क्यों के? म्हारी बहू ने लेके जावांगे। बहू कौन सी? किसे और की बहू बन ली मैं? हाँ। थारी बाट में बैठे ना हम, हम छोरी आले सां, थारे ढाल भिखारी कोनी। हाँ तो आई समझ में? अरे छोरी मौसी किसे की घर ना कोन खटाई। हाँ तो बेटी, जो माफी मांगण आ गई बेटी। पूरा ना सुने। हाँ। तड़का तू म्हारी छोरी का आग लगा के गेर के तेल और माफी मांगण आ जा। कित्ता हुआ है लट्टां बरगी छोरी। अरे यो नौकरी लागे था, तमने अपने दम पर पढ़ाया होगा, अपने दम पर नौकरी लगाओ है, जज लागे था यो, और फिर इसा ए अफसर लागे था, तो ब्याह जड़े मांड राख्या था, ओड़े ब्याहण क्यों नहीं गए? नहीं, आड़े के करण आए हो तम? तो आज का ही तो दिन था ब्याह का। हाँ। अरे ये सारे ढकोसले सैं, और जब बात और तो फोन पे करा, तम तो मुंह म्हारा के दिखाण लाग रहे हो तम? ये मुंह के मीठे और हाथ के जूठे, इन्हें चाहिए अड़प का। म्हारा घर है, म्हारी जमीन है, म्हारी सारी प्रॉपर्टी बेच के और थारे छोरे के नाम करा द्यां, जब तो थम थारी बहू और नहीं थारी तलाकण नहीं लागदी। किमे ना चाहिए हमने, बस छोरा ब्याह जाओ, मन्ने तो किमे चाहिए क्यों नहीं, तमने तो सब कुछ चाहिए है, पर आड़े कोनी, जाओ। मौसी, के बात है? बहू ना चाहिए के तन्ने? क्यों झूठ बोलण लाग रही है? अरे एक बात बता, वो मनदीप नाट ग्या के अपनी भाण का रिश्ता करण ती इनके? वो तो तन्ने के बेरा? मन्ने सारी बातां का बेरा है, क्योंकि वो रिश्ता मन्ने ही भेज्या था। उनका कोई भाण कोन्या, एक ए भाण है और उसका भी ब्याह हो रहा है, बाळकां आली हो रही है वा। तो और वो मन्ने इसलिए भेज्या था ताकि थारी जात आ जा आगे। थम किसे आदमी हो, कितने टुच्चे आदमी हो, थम के सोचो थे? एक इनका गैल थम गलत करके थारे गैल सही हो जाएगा? कदे भी ना हो सकदा। और थम के जाणो हो, इसका ब्याह हो लिया के? रिश्ता भी ना होया है इब्बे, पर रिश्ता इसी जगह करवाऊंगी, चार घड़ी तेरे बरगी देखदी रह जा। हाँ तो गलती होगी, माफी मांग। गलती? तार तो कर लिया भी अच्छा। अरे एक बात बताऊं के? जाओ सो आड़े तै, अक पुलिस बुलाऊं, थारे सेती गंदे आदमी सेती मैं रिश्ता करूंगा छोरी का। अरे तारे तो बात करना ही पसंद कोन करता मैं। एक बार पुलिस में ना फोन करे दे, बुला लो, नू कोन जाएंगे। ले जिते मानेंगे ये। उसकी रहने दो, हम तो ऊं चले पता की भूत कोनी, ये लत्तां की भूत है इसे, इसे। अच्छा। इनके सोट लागणे चाहिए। रे, लोभी किते के। इसे हराम भी भाग रखे माणस सैं। अरे हम तो न्यू सोचे थे, अब बहुत बढ़िया सोना बरगे आदमी सैं, ये तो रंग भी कोनी। बस बाबू। शुरू शुरू में तो अच्छे दिखते थे ताऊ ये। ए बेटी, तन्ने कोन बेरा, इनका जो रिश्ता हो जा रे, तो तन्ने जान ते मार द्यां ये। बाबू, मैं तो नू कहूँ, वे गए, इब क्यों चिल्लाण लाग रहे हो? सारां के समझ में आ गई, सारे जणे बच गए, वा बड्डी बात है। चलो बेटी, यो तो बखत ते बेरा पाट गया। अर न्यू कहा करैं, दो टके की हांडी फूटी और कुत्ते की जात पे आई। सही और के ताऊ, इब्बे पहले इनकी जात का बेरा लाग गया, काल ने छोरी का ब्याह हो जांदा, इसने दुख हो जांदा, फिर अपनी तो छोरी दूजबर हो जांदी। सारी उम्र का भाई। अरे माँ बाप ने बेटी का तो इतना दुख हो सै, कहीं का दुख है कोनी होंदा। चलो, गई बात। बेटा, बहुत बहुत धन्यवाद, ये सब तेरी वजह ते हुआ है, नहीं हम तो सारी उम्र पछतावा में। अच्छा, इब धन्यवाद बोल के पराई कर दी ना, देख ले। मैं तो देख ले दोस्त कम और भाण ज्यादा मानूं, फिर भी देख ले। कोई बात नहीं, तू भी म्हारी है। ठीक सै। कोई नहीं, ये बालक सै, ज्ञान कोनी बे, हैं? और तू भी बालक सै भाई। और हम तो चाहां तम न्यू रासदी खेलदी रहो, कोनी? देख लो, यो हैं दहेज के भूखे भेड़िए, जिन्हें बेटी की कदर ना होंदी। अगला का धन सब किमे ले ले, चाहे गाटर तार के दे दो, बेटे आले का भरे कोनी। बेटा आला चाहे कितना ही ठाडा हो, पर सारी जिंदगी हाथ न्यूए रखेगा। और बेटी आला चाहे कितना ही गरीब हो, सारी जिंदगी उसका हाथ न्यूए रहेगा। कुछ भी दे दे, बेटी बूढ़ी हो जाए, लेणा देणा बूढ़ा ना होंदा। बेटी का बाप लेण देण में कसर नहीं छोड़दा। न्यू चाहवै है कि मेरी बेटी ने दुख नहीं हो। क्यों? उनका बेटा कोनी होंदा? बेटा भी तो कमावे है, अगल्यां का भी तो घर है। दूसरा का धन पे नीत डिगावे ने, वो आदमी कोनी होंदा। अपनी 20 नुआं की कमाई तै पेटा भरेगा, ना कि दूसरे तै। कोई नौकरी लागे है तो तनख्वाह किसे ना देवे, और जिसका एक बेटी है, बेटा नहीं है, उसका फायदा तो कदे भी नहीं ठाणा चाहिए। उसने तो जमाई ने बेटा बन के उनकी केयर करनी चाहिए। क्यों के बेटी दे के बेटा लेवे है। बेटी जब सारी जिंदगी सासरे में कमा सके है, तो जमाई सासरे में नहीं रह सकदा। पर या समझावे कौन लोगां ने? पट्टी बंध रही है, एक इसी पट्टी बांध रखी है समाज में, बेरा कोनी के के होण लाग रहा है। भाई, म्हारा तो घर बच गया, म्हारी छोरी बच गई, बिना दहेज देण के, ब्याह होण के। अरे भाई, तम समझ जाओगे, तो बढ़िया रहेगा। सब कै इसे मौके ना आवे, कई छोरी फांसी खा के मर जाए हैं, बळ के भी मर जाए हैं, कई दहेज की खातर मारी भी जा हैं। तो भाई बेटी बहुत कम होगी। न्यूए सोच के लोग बेटी जामण तै रह गए कि तड़के कोई दहेज का लालची म्हारी छोरी ने मारेगा। भाई बिना दहेज के ब्याह करया करो, लेना भी खराब और देना भी खराब। राम राम। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो। स्टोरी ने तो थम देखण लाग रहे हो, लेकिन भूलो मत, स्टोरी ने जाके ने लाइक, शेयर और सब्सक्राइब भी कर दियो, ठीक सै के? कदे देखण देखण में रह ल्यो।